धन्य धन्य तुम्हें पिता सूर्य देव दान कल मते अपार स्नेह करुणा आशीष ए निराश जीवन टाकू करदेल सरस सुंदर मु आज तुमरी बररे धन धनी महाधनी ए महारथी कर्ण पिता यह मोर नुहे पिता यह हेउछि सबु तुमरी दान हाँ पिता यह हेउछि सबु तुमरी दान नमस्कार महाधनी कर्ण नमस्कार नमस्कार बाबाजी महाशय नमस्कार एठारे हठात हस्तिनार नाट दुर्योधन कौन किछि मागिबा पई आसीच ना युद्ध करबा को युद्ध नहीं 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 से दिन मार खाई मोर हाड़ फाटी जाइछि आमे युद्ध करिया को आसीना कोन आमे युद्ध करिया को आसीना ताहले ताहले केउ कार्य पई आसीच मोहर निकटे तुम्हें हेउच महाधनी कर्ण तब कीर्ति गान करुछन्ति ए संसार सकल जनता तम परि महामान्य को साक्षात करिबा पाई चली आसीछ आम्भे तुम्भरी निकटे हा हा तुम्भरी निकटे तुमको आज आमे दर्शन करी आज आमे बहुत खुशी तमे खुशी मु भी खुशी आपण माने सब खुशी तो कौन किछि मागिबा पई आसीच ब्राह्मण पुरचन हाँ निश्चय किछि मागिबो कारण तुम्हें हेउछ महादानी कर्ण दुर्योधन हेले तुमको सत्य करिया पड़े महादानी कर्ण सत्य कारण तम मन रामपति संदेह होउछि जाग्रत हाँ ए पुरचन ठीक कहिछि कारण आम दुहिंक भितर जो द्वंद्वटा सृष्टि होइछि से सब होइछि मधुर तमे सत्य करिबाक पड़िबो महादानी कर्ण तमे सत्य करिबाक पड़िबो अवश्य अवश्य तुमर संदेह दूर करिबा पई मु तुम निकटरे सत्य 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 करूछि तुमे चाह मागिबो मु अकुंठित चिते करिबि प्रदान माग दुर्योधन कोन मागिबो माग धन्य धन्य तुम्हें महादानी कर्ण दुर्योधन तब कीर्ति गान करुछन्ति ए संसार सकल जनता आज मु बहुत खुशी हाँ हाँ आज मु बहुत खुशी हे महादानी कर्ण मते मते ही दान दियो कौन देवी मु देवदान खुशी मन हे बमो सबुदिन हे दानी कर्ण खुशी मन हे बमो सबुदिन हे दानी कर्ण आज ठारू आंबे न होई बासत आज ठारू आंबे न होई बासत दही बासत बंधु बंधन हे दानी कर्ण ए जीवन जीवन केबे न टूटिब विश्वास थिब निश्वास जीवन जीवन केबे न टूटिब विश्वास थिब निश्वास विरुद्धरे वंचित थिबा मोहि विजेते दिन हे दानी कर्ण विश्वास रखिण साहस
আসি অছুপা সব প্রথম অরিণ বিশ্বাস রক্ষিণ সাহস আসি অছুপা সব প্রথম সপ্তমর ভাসে আত্মগির সপ্ত সপ্তমর ভাসে আত্মগির আসব প্রেমর নিরবন্ধন হে দানি কর্ণ হে বন্ধু কর্ণ মু সে অতীতর কথা ভুলি যাইছি বন্ধু তবে তুমি মতে কোন ক্ষমা করিবনি আস আস বন্ধু মো পক্ষকু থরে আস দুর্যোধন আস বন্ধু কর্ণ দুর্যোধন মু ন জানি ন শুনি তম প্রতি অন্যায় করিছে আস মো পক্ষকু থরে আস বন্ধু কর্ণ দুর্যোধন বন্ধু কর্ণ দুর্যোধন বন্ধু কর্ণ দুর্যোধন বন্ধু কর্ণ আহা কে বন্ধুরা মিলন কদলী পাচি তলে পড়িଯିବ সত ହେଲେ ভন্টা ছিড়িব ନାହିଁ দুর্যোধন হে বন্ধু কর্ণ ও সে অতীতর কথা বলি যাইছে তবে তুমি কোন সে অতীত কথা ভুলি না বন্ধু তবে তুমি মতে কোন ক্ষমা করিবনি বন্ধু কর্ণ তুমি মতে কোন ক্ষমা করিবনি অবশ্য অবশ্য বন্ধু দুর্যোধন ମୁଁ ସେ ଅତୀତର କଥାକୁ ମନରୁ କରିଦେଇଛି ଦୂର ସେଥିପାଇଁ ତ ତୁମେ ହେଉଛ ଏ ମହାରଥୀ କର୍ଣ୍ଣର ବନ୍ଧୁ জয় মহাদানী কর্ণকর জয় হো জয় মহাদানী কর্ণকর জয় হো জয় মহাদানী কর্ণকর জয় হো হে বন্ধু কর্ণ আসুছে বন্ধু আউ কেবে হইবা সাক্ষাৎ হ হ আউ কেবে হইবা সাক্ষাৎ পুরচন দুর্যোধন আরে চলো চলো ଯିବା আমার সে হস্তিনা কোটকে হ্যাঁ দুর্যোধন আসুছে বন্ধু আসুছে আউ কেবে হইবা সাক্ষাৎ মহামানী দুর্যোধন ମୁଁ ଜାଣେ ମହାମାରୀ ଦୁର୍ଯୋଧନ ତୁ ନିଶ୍ଚୟ ପାଇଛୁ ମୋହର ପରିଚୟ ମୁଁ ହିଁ ପାଣ୍ଡବଙ୍କର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତ ସୁତ ପୁତ୍ର କର୍ଣ୍ଣ ଆଉ ମିଶିଗଲେ ପାର୍ଥ ପାଣ୍ଡବଙ୍କ ସଙ୍ଗେ ଏକ ଶତ ଭ୍ରାତ ତୋର ହେବେ ପରାଜୟ କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ ନାଇଁ ସେ ପାଣ୍ଡବେ ହେଉଛନ୍ତି ମୋର ଚିର ଶତ୍ରୁ ଶତ୍ରୁ ପାଣ୍ଡବେ ଶତ୍ରୁ ମୋହର ଅଟନ୍ତି ଧର ପାଣ୍ଡବେ ଶତ୍ରୁ ମୋହର ଅଟନ୍ତି ଧରରେ ଅସୁକର ପରିବର୍ତ୍ତେ ପରବର୍ତ୍ତୀ କାଳରେ মতে এই চলনি কল্লা মতে প্রতিশোধ অর্জুনকে পরিবর্তন জীবন বন্ধু অপেক্ষা কর রে পার্থ মহারথী যেদিন পড়িব সম্মুখে মোহর সেই দিন লিভাই দেবী পার্থ পাণ্ডবঙ্কর নাম আউ ছড়াই দেবী লোতক সে পাশাড়ি চলনি কুন্তির নয়নু সে পাশাড়ি চলনি কুন্তির নয়নু জয় মহাদানী কর্ণঙ্করা জয় হেউ জয় মহাদানী কর্ণঙ্করা জয় হেউ জয় মহাদানী কর্ণঙ্করা জয় হেউ কেশব
मोर प्रणाम ग्रहण करंतु केशव मोर प्रणाम ग्रहण करंतु यशस्वी भव वीर कर्ण केशव कि निमंते आगमन मोहर निकटे दान दक्षिणा नेबा पई आसी नहीं वीर कर्ण आसी तुमको देवा को सतर्क सतर्क माने अति दर्प हतलंका अति दाने बलिनाश केशव तुम्हें तुम्हें कौन कहबा को चाहूछ केशव मु तो किछि बुझी पारुनी मते बुझाई कहंतु केशव मते बुझाई कहंतु कर्ण मो अनुरोध रक्षा करी तुम्हें फेरी जाओ तुम जननी कुंती निकट चौमाता छार कलंक भयरे मते जन्म देई भसाई देइछि नदीर जल को आजीवन न फेरिबा कर्ण केबे से पासानी चरणी कोल को कारण सेटा मान हुए सेटा होछि गोटाय राक्षसी सेटा होछि गोटाय डाहाडी कहंतु के सब से राक्षसी कोन कहि पठाइछि तुमको मोहर निकटे हे कर्ण जापुरे फेरी मनोरधरा क्या करी हे कर्ण जापुरे फेरी मनोरधरा क्या करी
ए जीवन न फेरिबो ए कर्ण केबे से पासारी चलरी कोळकु आ पिंडे थिबा जाय पेड़ निश्चय बद्ध करिबि से तृतीय पांडव कारण से बरे देई छलती मते बहुत निंदा अपमान आ तुम्हें कही मते सुत पुत्र बिंधाई नदेला मानिनी द्रौपदी लाख आउ हो कही देबो के सब ए कर्ण बोले व्यर्थ आउ अर्जुन बोले पांच पुत्र रहिबे तांकर हां हां पांच पुत्र रहिबे तांकर कर्ण कर्ण अवश्य अवश्य कर्ण ताहा तो होइब निश्चय किंतु थिबा जाए द्वारिका के सब नाही कार साध्य बद्ध करिब मो प्राणर पंच पांडव आज मो कथा न मानि मते कलु प्रत्याख्यान सेथि पई तते भोगिबाकू पड़िबो महाकाल शनिर दशा हां हां सेथि पई तते भोगिबाकू पड़िबो महाकाल शनिर